मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे गुड्डू राज मधुबनी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। तोरा देखी के सुन रनिया गे बाजे दिल में हारमोनिया गे। तोरा देखी के सुन रनिया गे बाजे दिल में हारमोनिया गे। बाजे सरगम गे बंजो हम दम गे। बाजे सरगम गे बंजो हम दम गे। हमें भूल गेलो दुनिया गे। तोरा देखी के सुन रनिया गे बाजे दिल में हारमोनिया गे। डीजे गुड्डू मधुबनी। डीजे गुड्डू मधुबनी। तोरा देखी के सुन रनिया गे बाजे दिल में हारमोनिया गे। ना सोए नैना ना मिले चैना लागे दिन पहरवा रे। हमन हंसे दिलवा धर के मिले जब नजरवा रे। ना सोए नैना ना मिले चैना लागे दिन पहरवा रे। हमन हंसे दिलवा धर के मिले जब नजरवा रे। जान मारेला तोहर नथुनिया रे नथुनिया रे। तोरा देखी के सुन रनिया गे बाजे दिल में हारमोनिया गे। तोरा देखी के सुन रनिया गे बाजे दिल में हारमोनिया गे। डीजे गुड्डू राज मधुबनी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हाँ रूह जागे मन भागे तोरा पीछा रे। तोहर गलिया ओठ ललिया देखी ऊपर नीचा रे। हाँ रूह जागे मन भागे तोरा पीछा रे। तोहर गलिया ओठ ललिया देखी ऊपर नीचा रे। भाभी संतोष के बन जा दुल्हनिया रे दुल्हनिया रे। तोरा देखी के सुन रनिया गे दिल में बाजे हारमोनिया गे। तोरा देखी के सुन रनिया गे दिल में बाजे हारमोनिया गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।